नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। प्रचण्ड सरकारय् चिधंगु पार्टीतपाखें निम्ह मन्त्रीत थप, मुक्कं यानाः 43 म्ह मन्त्रीत थ्यन। मुलुकय् अप्वया वनाच्वंगु भ्रष्टाचार नियन्त्रणया निंतिं सरकारयाके जानकारी कायेगु संसदया सुशासन समितिया तयारी। नेपाल राष्ट्रिय पार्टीपाखें पार्टीया मानार्थ सदस्य नाप सांसद पदपाखें सांसद लक्ष्मण राजवंशीयात पिथन। न्हूदँया लसताय् लहना मिडियापाखें युएफओ भिन्तुना सनिल ज्याझ्वःया दथुइ गोल्डन भ्वाइस अफ नेपाल प्रेमध्वज प्रधानयात नं हनेगु। आः पूवंक समाचार। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं न्हू नियुक्त जुयादीपिं मन्त्रीपिं प्रेमबहादुर सिंह व कुमार खड्कायात पद तथा गोपनीयताया शपथ नकादीगु दु। राष्ट्रपति कार्यालय शीतल निवासय् बिहिबाः विशेष समारोहया दथुइ प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहालया उपस्थितिइ न्हू मन्त्री जुयादीपिन्त शपथ ग्रहण याकूगु खः। प्रधानमन्त्री दाहालं मन्त्रिपरिषदयात विस्तार यानाः सिंहयात खानेपानी तथा सरसफाइ व खड्कायात महिला बालबालिका तथा समाज कल्याण मन्त्रालयया भाला बियादीगु खः। वंगु साउन 20 गते गठन जूगु मन्त्रिमण्डलय् सिंह व खड्का थप जुइ धुंकाः आः मन्त्रीतय्गु ल्याः 43 म्ह थ्यंगु दु। न्हू नियुक्त जुयादीम्ह मन्त्री सिंह समाजवादी जनता दलया खःसा अथे हे खड्का अखण्ड नेपाल पार्टीपाखें व्यवस्थापिका संसदया सदस्य खः। सरकारपाखें सामाजिक संरक्षण व व्यक्तिगत घटना दर्ता ज्याझ्वःयात अःपुकेगु निंतिं विश्व बैंकपाखें 16 अर्ब 37 करोड तकाया ऋण स्वीकार याःगु दु। बिहिबाः सिंहदरबारय् च्वंगु मन्त्रिपरिषदया बैठकं रेडियो नेपालया खालि जुयाच्वंगु कार्यकारी निर्देशकया पदय् सुरेश कुमार कार्कीयात नियुक्त यायेगु निर्णय याःगु दु धकाः सूचना तथा सञ्चार मन्त्री नाप सरकारया प्रवक्ता सुरेन्द्र कुमार कार्कीं जानकारी बियादीगु दु। बैठकं राष्ट्रिय किसान आयोग गठन यायेगु निर्णय याःगु नाप 2071 सालय् खुसिबाः वयाः प्रभावित जूगु बाँके, बर्दिया, दाङ, सुर्खेत व सिन्धुपाल्चोकया निजी आवास पुनर्निर्माण यायेत तयार याःगु अनुदान विवरण सम्बन्धी कार्यविधियात स्वीकृत याःगु दु। अथे हे नेपाल दूरसञ्चार प्राधिकरणय् खालि जुयाच्वंगु निगू पदया निंतिं सञ्चार सचिवया संयोजकत्वय् छगू समिति गठन याःगु दु। समितिया सदस्यय् मन्त्रालयया प्रशासन महाशाखाया सहसचिव व विज्ञ डाक्टर भेषराज कँडेलयात ल्यःगु दु। उगु हे कथं बैठकं प्राविधिक प्रमुख सेनानी खुमबहादुर कुँवरयात प्राविधिक महासेनानी पदोन्नति यायेगु, सचिवय् पदोन्नति जुयादीम्ह सह न्यायाधिवक्ता किरण पौडेलयात नायब महान्यायाधिवक्ता नियुक्त याःगु दु। सरकारं सह रजिस्ट्रार नकुल सुवेदीयात न्याय परिषदया सचिवय् नियुक्त याःगु दुसा सह रजिस्ट्रार नृपध्वज निरौलायात सर्वोच्च अदालतया रजिस्ट्रारय् नियुक्त याःगु प्रवक्ता कार्कीं कनादीगु दु। सहन्यायाधिवक्ता किरण पौडेल सचिवमा पदोन्नति हुनुभएकोले उहाँलाई नायब महान्यायाधिवक्ता नियुक्त गरिएको छ। सहरजिस्ट्रार नृपध्वज निरौलालाई सर्वोच्च अदालतको रजिस्ट्रारमा नियुक्त गरिएको छ। सरकारया प्रवक्ता नाप सूचना तथा सञ्चार मन्त्री सुरेन्द्र कार्कीं चिचिधंगु दलतय् सरकारय् हयेगु धइगु प्रधानमन्त्रीया मातहतय् खः धकाः टिप्पणी यानादीगु दु। बिहिबाः मन्त्रिपरिषदया बैठक लिपा वय्कलं चिधंगु दलतपाखें राजनीतिक मुद्दाय् साथ बियाच्वंगुलिं इमित नं सरकारय् हयेगु कुतः याःगु खः धयादिल। हैसियत मदुगु दलयात तकं सरकारय् हयेगु कारण छु खः धकाः पत्रकारतय्सं न्यंगु न्ह्यसःया लिसः बीगु झ्वलय् वय्कलं राजनीतिक मुद्दाय् साथ ब्यूगुलिं हे सरकारय् हयेगु कुतः खः धकाः स्पष्ट यानादिल। सरकारया एजेन्डायात साथ बिया वयाच्वंगु दलयात नाप च्वनाः ज्या यायेगु निंतिं सरकारय् हयेगु उपयुक्त हे जुइ धकाः तकं धयादिल। प्रचण्ड सरकारं समाजवादी जनता दलया प्रेमबहादुर सिंह व अखण्ड पार्टीया कुमार खड्कायात मन्त्री नियुक्त याःगु दु। सानो दलले जसरी हाम्रा मुद्दाहरूमा, राजनीतिक मुद्दाहरूमा सहकार्यमा मद्दत गरेको छ, त त्यसमा खालि स्ट्रेङ्थ मात्रै हेर्ने कुरा भएन, यो त महानता मान्नुहोस् न यसलाई। स्वंगू तहया निर्वाचन यायेत निर्वाचन सम्बन्धी कानून निर्माणयात प्राथमिकता बियाः निर्वाचनया कार्यतालिका तत्काल घोषणा यायेमाः धकाः सरोकारवालातय्सं बः बियादीगु दु। नेपाल कानून समाजं संविधान कार्यान्वयन प्रक्रियाया सम्बन्धय् केन्द्रीय सरोकारवालात लिसे बिहिबाः याःगु अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् वक्तातय्सं अथे धयादीगु खः। इमिसं संविधानयात सकलसिगु निंतिं थः सर्वस्वीकार्य यायेगु निंतिं फुक्क ख्यलं ग्वाहालि यायेमाः धकाः बः बियादीगु दु। कानून, न्याय तथा संसदीय मामिला मन्त्रालयया पुलांम्ह सचिव टेक प्रसाद ढुङ्गानां संविधानयात प्रभावकारी दय्केत माःगु कानून हयेमाः धकाः बः बियादीगु खः। अथे हे नेपाल कानून समाजया कार्यकारी निर्देशक कृष्णमान प्रधानं प्रजातन्त्रया प्रमुख आधार जुयाच्वंगु स्थानीय निकायया निर्वाचनयात राज्य व राजनीतिक दलतय्सं न्हापांगु प्राथमिकता बीमाः धकाः बः बियादीगु खः। व्यवस्थापिका संसद अन्तर्गतया सुशासन तथा अनुगमन समितिं मुलुकय् अप्वया वनाच्वंगु भ्रष्टाचार नियन्त्रणया निंतिं सरकारयाके जानकारी कायेगु तयारी याःगु दु। समितिया बिहिबाः सिंहदरबारय् च्वंगु बैठकं भ्रष्टाचार नियन्त्रण यासें सुशासन कायम यायेगु निंतिं सरकारं याःगु तयारीया विषयस प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहालयाके जानकारी कायेगु तयारी याःगु खः। बैठकय् सुशासन बीगु विषययात कयाः सरकार गम्भीर मजूगु समितिया सदस्यपिन्सं धयादीगु दु। बैठकय् एमालेया झलनाथ खनालं सरकार सुशासन कायम यायेत मफुगु द्वपं तकं बियादिल। सांसद नरसिंह चौधरीं सांसदत थः हे भ्रष्टाचारीत लिसे जाना वनाच्वंगु द्वपं बिसें उकियात कयाः छानबिन यायेमाः धकाः धयादिल। वय्कलं सांसद थः हे मर्यादित मजूसा मेमेगु विषयत कयाः सहलह यायेगुया छुं नं औचित्य मदु धकाः तकं धयादिल। बैठकय् समिति सदस्यपिन्सं चन्द्रागिरी हिल्स लिमिटेडं चन्द्रागिरी भौतिक पूर्वाधार दय्काः वातावरणीय प्रभाव मूल्यांकन समेत मयाःगु धासें उकियात कयाः सम्बन्धित पक्षयाके जानकारी कायेमाः धकाः धयादिल। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। नेपाल राष्ट्रिय पार्टीपाखें पार्टीया मानार्थ सदस्य नाप सांसद पदपाखें सांसद लक्ष्मण राजवंशीयात पिथन। न्हूदँया लसताय् लहना मिडियापाखें युएफओ भिन्तुना सनिल ज्याझ्वःया दथुइ गोल्डन भ्वाइस अफ नेपाल प्रेमध्वज प्रधानयात नं हनेगु। वंक समाचार। नेवाःतय्गु पार्टीया रूपय् म्हसीका वयाच्वंगु नेपाल राष्ट्रिय पार्टीया छम्ह जक सांसद लक्ष्मण राजवंशीयात पार्टीपाखें पिथंगु दु। बुधबाः पार्टीया केन्द्रीय समितिया मुँज्यां सर्वसम्मतिकथं सांसद राजवंशीयात पिथनेगु धकाः निर्णय याःगु खः। ताःई न्ह्यःनिसें पार्टी दुने सांसदया गतिविधियात कयाः विरोध जुया वयाच्वंगु खःसा अन्ततः बुधबाः च्वंगु पूर्ण केन्द्रीय समितिया मुँज्यां सर्वसम्मति कथं हे राजवंशीयात पिथनेगु धकाः निर्णय याःगु खः। मुँज्या लिपा महासचिव डाक्टर विजय सैंजुं जारी यानादीगु विज्ञप्तिइ पार्टीया मानार्थ सदस्य नाप सांसद पदं तकं सांसद लक्ष्मण राजवंशीयात निष्कासन याना छ्वयागु धकाः न्ह्यथनातःगु दु। संसदय् दर्ता जुयाच्वंगु संविधान संशोधनया प्रस्तावया बारे पार्टीं ब्यूगु लिखित निर्देशनयात तकं बेवास्ता यानाः नेवाः प्रदेश व पहिचानया निंतिं जुयाच्वंगु आन्दोलनया विरोधीतय्गु गठबन्धनय् वनाः पहिचान विरोधी गतिविधि याना जूगुलिं पार्टीपाखें वय्कः राजवंशीयात पिथनागु खः धकाः न्ह्यथनातःगु दु। पार्टीं कारवाही याये धुंकाः आः राजवंशीया सांसद पद छु जुइगु खः धकाः स्पष्ट जूगु मदुनि। नेपाल भारत सीमा पार विद्युत व्यापारं निगू देय्‌या आर्थिक विकासय् माःगु योगदान जुइ धकाः छगू अध्ययनं क्यंगु दु। नेपाल भारत सीमा पार विद्युत व्यापारया आर्थिक लाभ विषययात कयाः अध्ययन यानाच्वंगु भारतया Integrated Research and Action for Development पाखें बिहिबाः येँ प्रतिवेदन सार्वजनिक यानाः नेपाल भारत सीमा पार विद्युत व्यापारं निगू देय्‌या आर्थिक विकासय् माःगु योगदान जुइ धकाः न्ह्यथंगु दु। प्रतिवेदनपाखें थःम्हं उत्पादन याःगु विद्युतया निंतिं नेपालं सीमा पार विद्युत व्यापारया माध्यमपाखें दक्षिण एसियाली बजार माःगु कथं काये फइ धकाः न्ह्यथंगु दु। अथे हे भारतपाखें विद्युत आयातया निंतिं न्हापा हे निगू देय्‌या दथुइ पूर्वाधार जुइ धुंकूगु सीमा पार विद्युत व्यापारया निंतिं व हे कथंया पूर्वाधारयात थप विस्तार यायेवं गाः धकाः नं न्ह्यथंगु दु। निजगढ अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल निर्माणबारे एलएमडब्ल्यू लिसे जूगु सम्झौता पुनरावलोकन यायेत संसदीय समितिपाखें सरकारयात निर्देशन ब्यूगु दु। सिंहदरबारय् बिहिबाः च्वंगु व्यवस्थापिका संसद अन्तर्गतया विकास समितिपाखें अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलत निर्माणय् लिबाःगुयात कयाः सन्तुष्टि प्वंकुसें उगु कथंया निर्देशन ब्यूगु खः। बैठकं निजगढ व पोखरा विमानस्थलया निर्माणयाकनं क्वचाय्केत सरकारयात निर्देशन ब्यूगु दु। निर्माण मोडल प्रष्ट यायेत व निर्माणया झ्वलय् वये फइगु हाथ्यायात आंकलन यानाः म्हो जक समस्या वइगु कथंया ज्या यायेत तकं निर्देशन ब्यूगु दु। बैठकं अस्तित्वय् दुगु 56गू हे डोमेस्टिक एयरपोर्ट सञ्चालनय् हयेत तकं निर्देशन ब्यूगु दु धकाः सभापति रविन्द्र अधिकारीं जानकारी बियादीगु दु। बैठकय् संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री जीवन बहादुर शाहीं नं निजगढ अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल निर्माणया निंतिं 110 बिघा जग्गा अधिग्रहणया निंतिं माःगु मुआब्जा बीगु ज्या जुइत्यंगु जानकारी बियादिल। राष्ट्रिय राज्य भने तापनि निजगढ अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल निर्माण सम्बन्धमा हालसम्म डिपिआर बन्न नसकेको, हाम्रो तर्फबाट एलएमडब्ल्यूसँगको काम कार्यमा अस्पष्टता एवं पारदर्शिताको अस्पष्टता त्यसको सम्बन्ध रहेकोले उक्त सम्झौता यथाशीघ्र पुनरावलोकन गरी निष्कर्षमा पुग्न निर्णयको मोडल, निर्माणको मोडल स्पष्ट पार्न। नेपाल सम्बत 1137 दँ न्हूदँया लसताय् लहना मिडियापाखें युएफओ भिन्तुना सनिल ज्याझ्वः याइगु जूगु दु। थःगु मौलिक व पहिचानप्रति ल्याय्म्ह पुस्तायात नं आकर्षित याना यंकेत ई कथंया आजुतया अथे ज्याझ्वः यायेत्यनागु खः धकाः बिहिबाः येँ पत्रकार सम्मेलन यानाः ग्वसाःखलः लहना मिडियापाखें जानकारी ब्यूगु दु। अथे हे ज्याझ्वलय् नेवाः संगीत व साहित्य ख्यलय् मदिक्क योगदान बियादीपिं वरिष्ठ स्रष्टापिन्त हनेगु कथं गोल्डन भ्वाइस अफ नेपाल वरिष्ठ म्ये हालामि प्रेमध्वज प्रधानयात नं हनेगु जुइ धकाः ग्वसाःखलःपाखें जानकारी ब्यूगु खः। प्रधानयात हनापौ लिसें दोसल्ला न्यय्काः 51,111 तका ध्यबा बियाः हनेत्यंगु खः। थ्व हे माघ 6 गते यायेत्यंगु उगु ज्याझ्वलय् गोल्डन भ्वाइस अफ नेपाल वरिष्ठ म्ये हालामि प्रेमध्वज प्रधानयात नाप नेपाःया लोकंह्वाःपिं म्ये हालामि कलाकारपिनिगु न्ह्यब्वया लिसें ज्याझ्वः झःझः धाय्केगु धकाः ग्वसाःखलकं धाःगु दु। संगीत व साहित्य ख्यलय् निरन्तर योगदान बियादीपिं वरिष्ठ स्रष्टापिन्त नं हनावनेगु ज्याझ्वः कथं थुगुसिया ज्याझ्वलय् गोल्डन भ्वाइस अफ नेपाल कथं नेपाःया संगीतया सर्गतय् जहां थीक त्वयाच्वंम्ह नगु झी सकसिनं म्हस्यूम्ह हनेबहःम्ह वरिष्ठ म्ये हालामि भाजु प्रेमध्वज प्रधानयात हनेत्यनागु जानकारी नं बियाच्वना। याकनं वय्कलं मां त्वःते मज्यू धकाः नेपालय् वया। युएफओ पाखें झीत नेपालाइसं चाहिँ झी 51,111 डलर बिउ हे जुइ मखु ला। नापं थ्व चाहिँ ज्योति घिमिरे मरु। वय्कलं चाहिँ जिं नं बिहिबाः येँ अन्तर्राष्ट्रिय सरोकार केन्द्रया ग्वसालय् नेपाल इन्डिया रिलेसन्स नांगु सफू पितब्वज्या याःगु दु। एमाले संसदीय दलया उपनेता सुभाष नेम्वाङया मूपाहां जूगु ज्याझ्वःया सभापति अन्तर्राष्ट्रिय सरोकार केन्द्रया अध्यक्ष तथा डाक्टर अञ्जन शाक्य जुयादीगु खः। अथे हे पाहां कथं सीमाविद् बुद्धिनारायण श्रेष्ठ नाप थीथी व्यक्तित्वपिं उपस्थिति जुयादीगु खः। उपनेता नेम्वाङं सफू विमोचन यासें नेपाः व भारतया स्वापू इलय्ब्यलय् थांक्वां जूसां नं निगू देय् असल जःलाखःलाया रूपय् छगुलिं मेगुयात सम्मान यायेमाः धयादिल। वय्कलं नेपाः व भारतया स्वापूया विषयत कयाः गहन अध्ययन व अनुसन्धान यानाः थीथी व्यक्तित्वतय्गु बिचाः दुथ्याकाः सफू च्वयादीगुलिं उपयोगी जुइ धकाः विश्वास प्वंकादिल। सीमाविद् बुद्धिनारायण श्रेष्ठं सफूया समीक्षा यासें सफुतिइ दुथ्याकातःगु च्वसु बिचाः दृष्टिकोणत नेपाः भारत स्वापूया विषयसं सीकेमाःपिन्त उपयोगी जुइ धकाः धयादिल। उगु सफूया निंतिं प्रधानमन्त्री, पुलांपिं प्रधानमन्त्री नाप 25 म्ह विज्ञतय्सं लेख, बिचाः व रचना च्वयादीगु खःसा थुगु सफूया सम्पादन मेघराज श्रेष्ठ व डाक्टर अञ्जन शाक्यं यानादीगु खः। नेवाःतय्गु मौलिक धिमे बाजं ई कथं सांस्कृतिक हस्तान्तरण यायेगु तातुना कथं यलया ख्वपिंछेँ धिमे मंकाः खलःया ग्वसालय् जूगु स्यनेज्या बिहिबाः त्वाःया आकाश भैरव देगः दुने नासःद्यः विधिवत पुजा यानाः धिमे पिथनेगु ज्या क्वचाःगु दु। वंगु 2073 श्रावण 27 गते बसुबाःनिसें नासःद्यः सालाः धिमे मंकालय् 5 ला तक स्यनाः बिहिबाः स्यनेज्या क्वचाय्काः पिथनेगु ज्या जूगु खः। धिमे पिथनेगु इलय् छेँजः व थःथितिपिन्सं स्यनेज्याय् ब्वति काःगु व ताःलाःगुलिं मौलिक परम्परा कथं धौ सगं बीगु चलन दु। धिमे स्यनेज्याय् 21 म्ह ल्याय्म्ह ल्यासे व मस्तय्सं उत्साहजनक ब्वति काःगु खः। उकी सुजल अवाले न्हाप, प्रशिष महर्जन ल्यू व मिसा ब्वतिप्रति सम्मान व प्रोत्साहन स्वरूप प्रतिमा अवालेयात हःपाः सिरपाः तकं बियागु खँ ग्वसाः खलःया नायः हिराकाजी महर्जनं कनादिल। धिमे स्यनेज्याया मू गुरु किरण महर्जनं न्हू पुस्तां तसकं मेहनत यानाः सय्का काःगुलिं तसकं सन्तुष्ट जूगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। प्रचण्ड सरकारय् चिधंगु पार्टीतपाखें निम्ह मन्त्रीत थप, मुक्कं यानाः 43 म्ह मन्त्रीत थ्यन। मुलुकय् अप्वया वनाच्वंगु भ्रष्टाचार नियन्त्रणया निंतिं सरकारयाके जानकारी कायेगु संसदया सुशासन समितिया तयारी। नेपाल राष्ट्रिय पार्टीपाखें पार्टीया मानार्थ सदस्य नाप सांसद पदपाखें सांसद लक्ष्मण राजवंशीयात पिथन। न्हूदँया लसताय् लहना मिडियापाखें युएफओ भिन्तुना सनिल ज्याझ्वःया दथुइ गोल्डन भ्वाइस अफ नेपाल प्रेमध्वज प्रधानयात नं हनेगु। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आः तबाय् सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइजिके प्री स्कुल, चाकुपाट, यल।